देखिए भैया ये होली के महीना में एक जना कौना करा के अपना औरत के छोड़ के घरे बाहर चल गई बड़े। औरतिया फोन पर कहत तारी ए बलमुआ भाई हल्दी लागल बा तो नोने लेना छूटल बताओ आ तू बाहर चल गइलो हम आपन दर्द केकरा से सुनाई गुडू जी से यौवन जी से। काहे गरम करल मिजाज हो सैया घरे आ जा काहे गरम करल मिजाज हो सैया घरे आ जा घरे आ जा हो घरे आ जा घरे आ जा हो घरे आ जा घरे आ जा हो घरे आ जा फगुआ में गरम बा मिजाज हो सैया घरे आ जा फगुआ में गरम बा मिजाज हो सैया घरे आ जा ससो फुलाई तिसी लहकल रे ससो फुलाई तिसी लहकल रे या बजा मन माल होई बहकल रे या बजा मन माल होई बहकल रे काहे गरम करे लमी जाओ सैया घरे आ जाओ काहे गरम करे लमी जाओ सैया घरे आ जाओ। ये दर्द रही तब लोग कहती ये बलमुआ हमरा दिल के दर्द तू समझ। अरे चढ़ली जवानी फाटे जैसे फाटे खोखरी लसर फसर दे हमार हो जाता सगरी। ये बलमुआ तू हमरा के बिरही जोगिनिया बनाते हो। अभी जौन हल्दी लागल बा शादी के तोनो ना छूटल तले तुम बाहर चल गइल बताओ कैसे हम रही हो। अरे चढ़ली जवानी आए सोइया चढ़ली जवानी फाटे जैसे फाटे खोखरी लसर फसर दे हमार हो जाता सगरी। देखियो के कर तू लिहाज हो सैया घरे आ जा फगुआ में गरम बा मिजाज हो सैया घरे आ जा फोन पर हम कितना अपना दिल के बात बताई कि होलियों में तो घरे आ जाइतो कहे फगुन की हवा मन गौजियाता दया हो सैया तोहरा कुछ ना बुझाता। अरे ये बलमुआ जब भाई फगुनी हवा बहुत तक हमार मन गौजिया जाता का कहते कही ये होलियों में तो बिरही के वियोग में मत मुआवो। अरे आ जा अरे मोहेला फगुना हटी के हवा अरे मोहे फगुना की हवा मन गौजियाता गाया हो सैया तोहरा कुछ ना बुझाता। अब गुरु के कर मोती दाज हो सैया घरे आ जा फगुआ में गरम बा मिजाज हो सैया घरे आ जा।